कैसे रोशनी? हाँ, वोट देबो ना? हाँ। आज हमर नान के लइका ल धर के ले जाथन संगवारी हो, वो वोटिंग दिही। तो यहाँ पर देख सकत हो, सामने में हमर हाई स्कूल है, हमर गांव के नून पानी के। तो मोला भी लाइन लगना पड़ही। अब मोबाइल धर के उहू आगे, मोर माथा अतकी गरम होइस, अतकी दिमाग खराब होइस। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो आज के डेट संगवारी हो 17 नवंबर 2023। तो आज है विधायक के वोटिंग। तो हमन भी आज जाबो वोटिंग दे बर हमर नून पानी गांव में, मोर गांव में, अपन अपन गांव में भी आज वोटिंग है, तो आप मन जरूर जाहू भाई। आप वीडियो तो लेट में देखत हो, तो जोन जोन अगर वोटिंग दे है ते मन जरूर कमेंट करहू कि मैं दे हूँ भाई वोटिंग, यस यस करके पूरा कमेंट आना चाहिए आज के में। जो जो वोटिंग दे हमर वीडियो देखत हो, पूरा यस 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 आना चाहिए, पूरा कमेंट भर जाना चाहिए वोटिंग के मारे, ठीक है। तो जरूर आप मन अपन अधिकार है आज वोटिंग दे के, अच्छा से नेता चुनना रथे आज हमर जनता मन ला। और अच्छा से चुनबो तो अच्छा से हमर कार्य होही, और बुरा नेता चुनबो तो बुरा होथे। तो अच्छा से अच्छा सोच समझ के ही वोटिंग दुहू आप मन, और दे भी डारे होहू। तो यहाँ पर देख सकत हो रोशनी मोर खाना पीना निकालत हे, वो दे तहन खाना पीना ला खाबो, तहन चलबो। अभी सुबह के टाइम में, सुबह सुबह ज़्यादा भीड़ नहीं होही तो चलबो, और ज़्यादा टाइम में तो भीड़ भी होथे तो कतार लगाना पड़थे, कतार। तो चलो खाता हूँ पहले मैं। ये दे मोर खाना निकल गई, आए दे रोशनी भी अपन निकाल रही से दे। तो चलो अब खाथन। त संगवारी हो, खाना पीना हमन के होगे और सुबह सुबह के टाइम में अब जात हन हमन वोटिंग करे बर। काबर ज़्यादा भीड़ नहीं कहाथे, मोर भाई जाग गे रिहिसे त भीड़ नहीं कहाथे, जल्दी दे के आ जाबो। और यहाँ पर देख सकत ह हमर वोटिंग कागजात जो सीरियल नंबर जो हमला वोट दी तेकर पर्ची हमला मिल चुके, आधार कार्ड भी मांगे रिहिस त आधार कार्ड भी लेगत हन। ये दे कैसे रोशनी, हाँ वोट देबो ना? हाँ, अब मोर आज एसो हम मतलब पहली वोट होही, मैं यहाँ के आए में पहली वोट दहा। अब मोर है यहाँ दूसरा तीसरा वोटिंग है, जब से मोर 18 वर्ष होइस हे, जब ले मोर वोटिंग कार्ड आधार कार्ड बनिस हे, तब से दूसरा टाइम है, दूसरा और तीसरा, ठीक है। तो चलो चलथन, गाड़ी पकड़थन। अब तो संगवारी हो, हमन निकल चुके हैं। ये देख सकत ह रोशनी, आती भी हमर दीदी भी आथे और भैया भी ओदे जाथे, सबे झी जात हन वोटिंग दे बर सुबह सुबह के टाइम में। और ते लइका पिचका मन ल भी धर लेथन, चलो बैठथन और चलथन। आज हमर नान भी लइका ल धर के ले जाथन संगवारी हो, वो वोटिंग दिही। हमर छोटे भतीजी भी जात हे ओदे, है ना? तो चलो चलथन। तो संगवारी हो, फाइनली जहाँ पर हमला वोटिंग देना, वहाँ पहुँच चुके हैं। देख सकत हो गाड़ी घोड़ा में कैसे, यहाँ पर एक तो बस है और सामने में ही देख सकत है, यहाँ पर जाबो अभी। तो यहाँ पर देख सकत हो सामने में हमर हाई स्कूल है, हमर गांव के नून पानी के। ये दे यहाँ पर वोटिंग केंद्र है हमर नून पानी के, और यहाँ पर वोट देकर पुलिस वाला भैया मन खड़े हैं, यहाँ पर्ची देबो तो अंदर घुसे। तो यहाँ पर देख सकत हो काफ़ी ज़्यादा भीड़, सुबह कम है खातिर लेकिन बहुत ज़्यादा भीड़ है, तो मोला भी लाइन लगना पड़ही। संगवारी हो, 11 बज के अभी के समय है, का बताऊँ, मूड पूरा ऑफ है। अब का बताऊँ, अपन देखत हन, मैं घर में हवा, वोटिंग दे गे रहे हूँ जगह, जैसे वीडियो बनाए तहन पुलिस वाला भैया ने कहिस मत बनाओ कि, तो मैं नहीं बनाए, बंद कर दे रहे हैं। और मोबाइल अभी ना अंदर में घुसान देत नहीं रहिसे, बंद, कोई मोबाइल लेंगे नहीं है, बस वो कर्मचारी मन पुलिस भैया ही मोबाइल पकड़े रहिसे। तो मोबाइल तो नहीं धरे, मम्मी ला दे दे हूँ, दूसरा आदमी ला, दूसरा आदमी दे दे रहे हैं। ओकर बाद तहन जैसे मम्मी वोटिंग दे के निकलिस, पहले ओकर मम्मी पकड़ लिस मोबाइल ला, ओकर बाद तहन अब मैं वोटिंग दे निकले, तो बहुत समय हो गइस, और दई आगे घर, अब मोबाइल धर के उहू आगे। मोर माथा अतकी गरम होइस, अतकी दिमाग खराब होइस, अभी आधा घंटा में सुते रहे, सोच सोच परेशान। हाल वहाँ बना नहीं दिस, अंदर में, बाहर में तो बनाए रहते हैं भाई। अब आप मन ल बताए रहते हैं, मैं वोटिंग दे हंगे कि ये देख सकत है वोटिंग दे के आगे हूँ। का बताऊँ, मोर पूरा मूड ऑफ हो गए, टेंशन हो गई मोला। वहाँ से व्लॉग बनात आत रहते हैं, बाहर में अपन अपडेट दे रहते हैं, सीधा घर में आके अपडेट दे। का बताऊँ, टेंशन। ये देती, एती आ, एती आ, एती। आते आते खाना बना के चालू करत हे, एती बोला। तो संगवारी हो, सब वोट डाल के आगे है, नहीं आए हो है ना, ते मन जावा वोट ल डाला, डोकरी मन ला पिटघोली पा पा के लेके जावा। अब वोट डाल के आहा, हमन डाल के आए तिसने। नहीं देखो, वोटिंग दे ना निशान। 3 बज गए संगवारी हो, अतका टाइम नहा धो के खाना पीना खा के आराम करत रहे हूँ और यूट्यूब, इंस्टाग्राम में लाइव आए रहे हूँ आधा एक घंटा ला। तो इंस्टाग्राम भी आप मन अगर मोर अभी तक आईडी फॉलो नहीं करे हो तो जाके फॉलो कर दो इंस्टाग्राम ला, ठीक है, मोतीलाल व्लॉग के नाम से। और देख सकत हो माहौल आज बहुत ज़्यादा घाम करे है, बादल है छट गए संगवारी हो, थोड़ा थोड़ा रही बादल है, भाग गिसे, अब बहुत ज़्यादा घाम। ये देखो, ये दिखत नहीं है, का बताओ। अभी समय रात्रि हो गए संगवारी हो, अभी 7-8 तो बज चुके, काफी समय हो गया, खाना पीना भी पक गए। रोशनी मोर बर निकालत हे, ये देखो रोशनी मोर बर निकालत हे, ये दे भात खाना। आए रोशनी भी खात हे, देखो एकदम। संगवारी, फाइनली खाना पीना मोर होगे, खा पी डारे में है। और रोशनी बड़की लोटा भी मांज डारिस, धो डारिस, आए जगह सुते हे दे, देख सकत हे दे, खटिया मुटुर मुटुर निहारत हे आँखी ला। अब का बताऊँ, आज तो वोट दे डारेन हमन, आप मन भी वोट दे है कि नहीं दे है, जरूर कमेंट करहू आप मन और बताहू अपन राय, ठीक है। तो चलो ठीक है, आज के ब्लॉग अगर थोड़ा से भी अच्छा लगिस होही आप मन ला, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, फुल दबा के ना, हमेशा के लिए कहता हूँ मैं। हाँ, बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जावा मोर इंस्टाग्राम ला फॉलो कर लो। तब तक के लिए बाय बाय।